सन झपा गे, हाँ। तेला वो संगीता कहत हे, मोला मारिस हे कहिके। ले, मैं बतात हंव संगीता ला। संगीता! हाँ माँ। आ बेटी, आ त या। हाँ। अई सुनत हस संगीता? हाँ माँ। हमन नी बा बेटी। हाँ। तोर बाबूजी अउ मैं हा आज तोर गैरहाजिरी में बड़े जन गलती कर डारेन या। माँ, अइसे का गलती करे हों माँ? सुनत हस बेटी? हाँ। अइसे का गलती करे कथस या? ते जानत हस ना, ए घर के संभलइया नइ हे, हाँ, खेत खार के देखइया नइ हे। हाँ। तोर बाबूजी से होगे सियान, महूं दिन के दिन होवत हों सियान। हाँ। तेकर सेती ये खेत खार घर कुरिया के संभलइया नी, तोर बाबूजी ह तोर बर लमसेना लाने संगीता। माँ, तुमन कइसे बात करथो माँ? का बात करही, मुंह डाल बात करही, का चुप। पीछू बात करही? रंग रंग के गोठ हाथ लइका। बाबूजी, मैं वइसे नइ बोलत हों, मैं बोलत रहे हों, मोर जिंदगी के फैसला हे, तो मोला भी तो एक बार पूछ ले रहतेव ना। सही बात हरे। हाँ, पर माँ, हाँ। मोला अभी शादी नइ करना हे माँ, मोला अभी पढ़ाई करना हे माँ। आई, ये दे होइस? होइस? हमन का सोचे हन? हाँ। अब एहा का सोचथे? का सोचत हे? हमन कथन हमर घर कुरिया के संभलइया हमन लानेन बेटी कहिके कथन, त मैं अभी शादी नइ करों कथे ले देखे। शादी के त बिहाव कर दी। आई त के के झन के लइका ल हमन लान लान कइसने खेदारबो या? वो सही बात हे। हमला गाँव वाले मन बने कही, तेकर ले मैं लइका ला कइसनो करके मनात हों। मना, मना। संगीता। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ। आई कथे नहीं, माँ बाप ह गलती करथे हैं, त ले ओला सुनथे, लइका गलती करथे, त ले ओला सुनथे हैं। दूनों दूनों सुनबो, समझबो, तब ए घर के काम ह बनही बेटी। का होई, ते पढ़ई पढ़ई करबे, तोर बाबूजी ह ना घर कुरिया संभालही कहिके लाने हे, वो खेत खार ला देखही, अब ते स्कूल जाबे या, ले मान जा बेटी, मान जा। अइसे बात हे माँ। हाँ। माँ, जब तुमन सियान मन मोर लिए फैसला ले हो माँ, तो कोई गलत चीज बर नइ ले हो माँ। हाँ। तो ठीक हे माँ, मोला मंजूर हे माँ। आई मंजूर हे बेटी। पर माँ, हाँ। मैं तो बोलत हों मोला मंजूर हे करके। हाँ। जो ओ लमसेना ला ओकरो भी से तो एक बार पूछ लो, ओकर मन में का हे? I am ready, I am ready. ले बेटी, ये पानी ला धर, अउ तेहा ना जा सुंदर लगा के पानी दे दे, अउ पाँव पर के आ जाबे। हाँ माँ। तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार। हे भगवान, माँ बाबूजी मन बोलथे मोर लिए लमसेना लान कहिके, अउ वहू लमसेना कइसे हे ते? अइसे थोड़ा थोड़ा सलमान खान टाइप के। चल मोर फर्ज बनथे पानी दे के, मैं पानी ला दे देथों। आइए, आ जाइए। अरे, ये तो उही लड़का हे जे मोला आधा बीच में घटकाए रहे। ये लो पानी। हाँ, दे ना मोर रानी। वो क्या है ना, हाँ। लोटा लेके चलने से होता है परेशानी। हाँ। तो लोटा को तुम पकड़ो और मेरे पीछे पीछे आओ। ठीक है। ऐसे समझदार वाइफ होना चाहिए। आ जाओ। माँ, माँ। काय संगीता, काय हे? वो तो खोड़वा हे माँ। अई ते कइसे अरकरहा गोठियाथस बेटी? तोर बाबूजी लानिस हे, महूं देखे हों, लइका बने हावे। नहीं माँ, मैं देख के आत हों माँ, खोड़वा हे माँ। अई देखत हस बेटी, तेहा तोर बाबूजी ला देख, मोला देख अतिक सुंदर, पड़ी गोरी ऊंच फूल पतली दुबली, हैं? मोला देखा तोर बाबूजी ला देख, एक हाथ एक बित्ता हावे। ये दे, का सेठ ह मोर डहर पलट गे। अइसा नहीं कहां वो, लइका ला समझात हों, अइसने बात हे। हाँ। त फिर सुनत हस संगीता? हाँ माँ। कइसनो ऊंच अउ नीच हवन या, तले हमर खेत अउ खार अउ घर अउ दुवार ला दूनों झन, तोर बाबूजी अउ मैं संभालेन बेटी, तइसने का होई, वो खोड़वा रहय, चाहे लुलवा रहय, हमर खेत खार ला संभाल डारे बेटी, तहन हमला का हे संगीता? जा, जा बेटी, पानी दे दे, आ, जा। ठीक है माँ, ये लो पानी। अब फिर हो रहा है मेरे को परेशानी। हाँ। ओह, अब तेरे को क्या भारतीय संस्कार सिखाऊं? का? ए, चलो पाँव परो। चल हट, मैं नहीं परों। ए, बोला ना परो। मैं बोल देंव ना, मैं नहीं परों। परो। का बोलेस? परो। परो काबर बोलथस? परो। पाँव परत हों। भगवान करे गुड्डू गुड्डू दे। आशीर्वाद देना हमार काम, फल देना भगवान के काम। उम्मीद पे दुनिया कायम है बेटा। माँ। काय संगीता, काय? मैं कॉलेज जात हों माँ। कहाँ जात हस? कॉलेज। ये दई, कॉलेज जात हस संगीता? हाँ माँ। अभी तक खाना नहीं खा लेस वो? माँ, मोला टाइम होथे माँ, मैं आके खा लूँ माँ। टाइम होथे? हाँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। सुनसान के जगह हे, बड़ धुरिहा तोर कॉलेज पड़थे, तेकर ले ना, ते एक झन मत जाए कर संगीता, तोर संगवारी मन रथे नी, त संगे जाए कर, संगे आ जाए कर। हाँ माँ। काबर? आ जवान सज्ञान मोटियारी लइका हो, मोर जीव ह ते कोनो डहा जाथस ना, धुकुर धुकुर लागथे संगीता, तेकर ले संग में जा अउ संग में आ, ले जा बेटी, हाँ माँ। जल्दी जा अउ जल्दी आ। बाय माँ। हाँ, बाय संगीता। और संगीता। हाँ जी। You are कहाँ गोइंग? कॉलेज गोइंग जी। अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे। झपाए के होही त मोरे सन झपा जाबे। झपा गे रहे। अउ मामा, हाँ। अब कहाँ चली भाई? कहाँ जाबो? हाँ, हाँ। एक काम करे भांचा। का काम? साबुन सोटा धरे, कपड़ा लत्ता। हाँ, हाँ। उही के तरिया लगे हे। लगे हे। एक नजर खेत डहर घूम के आ जाबो। आ जाबो। ओकर बाद नहाबो जी। हाँ जी। घर में आबो। आबो। संघरा बैठ के खाना खा लेबो। बढ़िया बात हे मामा। चल, चले चल फिर। जाबो जी। चल, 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 चल। जिंदगी की राहों में जिंदगी की राहों में रंजो गम से मिले हैं। जिंदगी की राहों में रंजो गम से मिले हैं। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं, और हम अकेले हैं, और हम अकेले हैं। जिंदगी की राहों में रंजो गम के मेले हैं। का हाल ल बताओं संगी संगवारी हो, मैं किस्मत के मारा इंसान, बचपन से लेकर आज तक पढ़ाई करेंव, लिखाई करेंव, सोचेंव भगवान मोर कोई जगह नौकरी लग जाही, ए सोच के घर दुआर खेत खार ल बेच डालेंव। आज माँ बाप रतिस तो कतिस बेटा, पढ़ाई के साथ साथ मेहनत मजदूरी कर रे, लेकिन अइसन कोई बताने वाला इंसान नहीं होइस। आज मेहनत मजदूरी तो कर नहीं सकंव। आज मोर गांव में घर हे ना खार में खेत हे, जिकरे घर पाए तिकरे घर खाथों, जिकरे घर पाए तिकरे घर सो जाथों। मोला छोटे छोटे बच्चा मन ताना मारत रथे, जवान लड़का काकरू घर घला खाथे, काकरू घर घला सोथे कहिके। ए ताना मोला सुनना पसंद नहीं हे संगवारी हो। एकर से कहीं अच्छा मैं यही जगह में फांसी लगा के मर जाता। ला, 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 ली, ला। का फलाना, बस तोरे खेत ला देखत हस, मोर डहर ला पूरा चरा डारे। ला, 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 ली, ला, ला। बे, बे, बे। अरे कोन अस रे फलाना? अरे मरे कोई तो डान जा रे भाई। अरे मोर गोड़ हाथ पे ठिकाना नहीं हे, मैं फंस जाहूं रे। अरे ओ डान जा रे भैया। अबे फोकट माछी झूमही बे। इसीलिए कहते हैं ना, मेरे किस्मत ने मुझे इस तरह ठोकर मारी, मेरी किस्मत ने मुझे इस तरह ठोकर मारी, मैं तो बनना चाहता था अमीर, लेकिन बना दिया गया भिखारी। हे भगवान, आज मैं भरे जवानी में अपन आप ला तोर ऊपर समर्पण करत हंव भगवान, मोला अपना ले भगवान, अपना ले। अरे मत मर मोर भाई, अबे फोकट माछी झूमही रे। जिंदगी की राहों में। अरे मत मर मोर भाई। जिंदगी की राहों में रंजो गम के मेले। जिंदगी की राहों में रंजो गम के मेले। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं, और हम अकेले हैं, और हम अकेले हैं। जिंदगी की राहों में रंजो गम के मेले। जिंदगी की राहों में रंजो गम के मेले। राबड़ी देवी कते डहन ले आगे रे। अजी मैं हूँ खोड़वा तो मेरा ससुर है कुबरा, लेकिन बीच में कहाँ से आया ये पार्रा कुकरा? ए, का होगे? ए रस्सी पकड़ के एकर का करत हस? वो झुलना झुलत हे। ए रस्सी पकड़ के ए जगह का करहूँ? फांसी होके मरत हूँ। छी, तोला शरम नहीं आए? फांसी होवत हो बोलत हस। बेशरम ला का शरम लागही? मैं तो सोचत रहेंव यार, अगर मैं रोड में मरहूँ त मोला कोई भी बचा लिही। एकर से कहीं अच्छा ये शॉर्टकट रास्ता हे, पैडगरी रास्ता हे, मैं मरथों, मोला कोई नहीं बचाए, सोचे रहेंव। ये बता, ते जंगल वाले रास्ता, शॉर्टकट रास्ता से ते कहाँ आथस, कहाँ जाथस, का तोर नाम हे जो कि मोला बचा ले? ओ, डायरेक्ट ले इंट्रोडक्शन। मोला बोलेस? हाँ। मैं तो ये रास्ता से रोज कॉलेज आथों। अच्छा। अउ मोर नाव के, मोर नाव तो संगीता हे। हाँ। वैसे ते बता, तोला तो ये इलाका में पहली बार देखत हों। हाँ। तैं कहाँ रहिथस, तोर नाव का हे, अउ तैं बोलत हस फांसी होथों करके, त तोर फांसी होए के कारण का हे? का कारण रही? साले कोढ़िया हे, कमा नहीं सके। ये मोर ना जान ल बचाए, पूरा पता ल बता करके। मोर नाम हे मनोज कुमार, मैं कांकेर जिला के रहने वाला आदमी। आज ये धमतरी जिला के भखारा क्षेत्र रामपुर गांव में आके भटके के कारण यही है। बचपन से लेकर आज तक पढ़ाई करेंव, लिखाई करेंव, सोचेंव मोर कोई जगह नौकरी लग जाही, ये सोच के घर दुआर खेत खार ल बेच डालेंव। मोर माँ बाप भी मोला ये दुनिया से छोड़ के चले गे। माँ बाप रतिस त कतिस, बेटा पढ़ाई के साथ साथ मेहनत मजदूरी कर, लेकिन अइसन कोई बताने वाला इंसान नहीं होइस। आज मेहनत मजदूरी तो कर नहीं सकंव। आज मोर गांव में घर हे, न खार में खेत हे। जिकरे घर पाए तिकरे घर खाथों, जिकरे घर पाए तिकरे घर सो जाथों। मोला छोटे छोटे बच्चा मन ताना मारत रथे, जवान लड़का काकरू घर घले खाथे, काकरू घर घले सोथे कहिके। ये ताना मोला सुनना पसंद नहीं हे, ते कारण फांसी होके मरत हूँ। ओहो, पूरा कुकुर टाइप के हाल हे। पर मनोज, मैं तो ये जगह में तोला मरन नहीं दों। देखे, मोर वाइफ कतिक समझदार हे। संगीता। हाँ? ते मोर जान बचाए अच्छा करे, ते अपन रास्ता चले जा, मोला अपन रास्ता चले बर दे। अतिक पान बचा दे त बड़ा भाव खात हे। मैं बोल देंव ना, मैं तोला ये जगह में मरन नहीं दों। देखे, मोर वाइफ डबल समझदार हे। संगीता। हाँ? एक बात ध्यान देबे, मोर एक आदत हे, बचपन से लेकर अब तक मैं लड़की मन के साथ ज्यादा बात नहीं करंव। शकल देख के तो लगत हे बेटा। ते मोर कने बार बार किचिर किचिर मत कर, अपन रास्ता चले जा, मोला अपन रास्ता चले बर दे। अरे छोड़ ना, कहाँ किचिर किचिर लगे हस, मरन दे। बरसों होगे साले बड़ा पूड़ी खाए। देख तो भगवान, ये लड़का ल देखथों, कतिक सुंदर, हैंडसम अउ नौजवान हे। माँ कसम हावे, नो डाउट। अउ ये लड़का ल देखे हों तब ले मोर दिल में एकर लिए कुछ कुछ हो गे हे। आ, मोरो दिल में होथे अब रे। अउ ये लड़का बोलथे, नौकरी अउ पैसा के कारण अपन जान ला देथों करके। क्यों ना ये लड़का ला नौकरी अउ पैसा के लालच देके अपन प्यार के जाल में फंसा लेथों। अउ कहाँ दाई, मोरो माँ बाबूजी मन मोर बर लमसेना लाहे, वहू लमसेना तो खोड़वा हे। ले देखे, ये टूरी के नाम हे संगीता, अउ अपन खोड़वा डौका करत हे फदीता। ए मनोज। का होगे? तैं बोलथस, नौकरी अउ पैसा के कारण अपन जान ला देथों। हाँ। अगर नौकरी अउ पैसा ला मैं दिला दूं तो? ए मंत्री के टूरी हे। अरे, जब ते नौकरी देबे, पैसा देबे, त मोर पास तो दे ले बर कोई चीज नहीं हे। का शर्ट उतार के दूं? अरे, शर्ट उतार के देल नहीं लागे ना, पैंट उतार के देल नहीं लागे। नौकरी पैसा दोनों मिलही, काबर नहीं मिलही जी? काबर? ये टूरी के दादा लालू प्रसाद हे, अउ मैं अब्दुल कलाम हों, अउ ये नरेंद्र मोदी हे, अउ ये मोर राबड़ी देवी। मनोज। हाँ? तोला कुछ दे के जरूरत नहीं हे मनोज। कुछ दे के जरूरत नहीं हे? हाँ। तो का करे बर पड़ही? तोला ना, हाँ? मोर से बस एक वादा करे पड़ही मनोज। एक वादा? हाँ। फिर नौकरी पैसा मिल जाही? हाँ। अरे वाह, मरते समय जब एक वादा करे से नौकरी मिल जाथे, पैसा मिल जाथे, तो एक वादा का हजार वादा करे बर तैयार हों। वाह रे बेवकूफ, वादा करे से नौकरी मिल जातिस, त ये रामपुर के टूरा मन बेरोजगार नहीं घूमत रहतिस। पक्का मनोज? पक्का। त सुनत हस? वादा का हे? जब ले ये जगह में मैं तोला देखे हंव ना, हाँ। तो मोर दिल में ना, हाँ। तोर लिए ना, हाँ। कुछ कुछ हो गे मनोज। मोर प्राण छूट जही रे। का हो गे? मोला ना मनोज, हाँ। तोर से ना, हाँ। तोर से ना मनोज, हाँ। प्यार हो गे मनोज, I love. हत रे बेशरम। संगीता। हाँ। ते मोर जइसे बेसहारा लड़का के का पीछे पड़े हस संगीता? अरे तोर लिए ते रामपुर गांव में ना अच्छा बड़े बड़े घर के रिश्ता हे संगीता, ते मोर जइसे बेसहारा के पीछे छोड़ दे वो, छोड़ दे। वाह, वाह, अति उत्तम, अति उत्तम। लड़का कितना समझदार है यार बेचारा। मनोज। हाँ? मोर प्यार ला स्वीकार कर ले मनोज। नो एंट्री नोनी, नो एंट्री। संगीता। हाँ? ये जो प्यार व्यार की बात करत हस ना, ये मनोज से बिल्कुल नहीं हो सके। I hate you love. Manoj, मैं तोर बिना नहीं जी पाऊँ मनोज, मोर प्यार ला स्वीकार कर ले मनोज। कोई चांस नहीं है वो, कोई चांस नहीं है। संगीता। हाँ? मैं बोल देंव ना, मोर पास किचिर किचिर मत कर, ये प्यार व्यार की बात मोर से बिल्कुल नहीं हो सके। Double I hate you love. Manoj. हाँ? तोला मोर प्यार स्वीकार नहीं हे ना? बिल्कुल नहीं। तो ये रस्सी ला देखत हस? वो तो मोर रस्सी हे। वो तो महूँ जानथों टूरा के। ए रस्सी में ते का अपन जान देबे? हाँ? मैं फांसी लगा के अपन जान दे देथों। वाह, झूल जा ना वो, झूल जा, झूल जा। काबर? ये टूरा मरत रहिस तेल ते बचाय, अब ते मरबे तेल मैं बचा लेहूँ। इसीलिए कहते हैं ना संगीता, कोई मजनू बने, कोई रांझा बने, ना जाने कितने फसाद हुए। कोई मजनू बने, कोई रांझा बने, ना जाने कितने फसाद हुए। और ऐसी रंग रूप की चाहत में संगीता, ना जाने छत्तीसगढ़ के कितने लड़के बर्बाद हुए। अरे वाह यार, माँ कसम लड़का एक नंबर समझदार है गऊ। I love you टूरा। कसम यार, ऐसे लड़की को देख करके तो अच्छे अच्छों का नियत बदल सकता है, तो हम जैसे जमीन में चलने वाले कीड़े क्या? वाह रे गिरगिट, पल भर में रंग बदल लिया। कहते हैं क्या, कोई किसी को आबाद करता है, कोई किसी को बर्बाद करता है। कोई किसी को आबाद करता है, कोई किसी को बर्बाद करता है। हम तो उन्हीं को याद करते हैं जानेमन, जो मुझ जैसे लड़के को बर्बाद करता है। अरे, कोई प्यार में आबाद होता है तो कोई बर्बाद होता है। और प्यार में हद से आगे मत बढ़ना, वरना तड़प तड़प कर रोता है। कहते हैं क्या, अजी कांकेर से आई कन्याकुमारी, ये भखारा में आकर श्रृंगार हुआ। कांकेर से आई कन्याकुमारी और ये भखारा में आकर श्रृंगार हुआ। 16 बरस की चढ़ती जवानी मेरे जानेमन, मुझे रामपुर गांव में आकर प्यार हुआ। अरे मेरे दिल की रानी इसका शिकार हुआ, मेरे दिल की रानी इसका शिकार हुआ। इस बेशरम के लिए अच्छा और मेरे लिए पूरा बेकार हुआ। ए संगीता। हाँ? बोल रानी, ते जहाँ ले जाबे वहाँ जाहूँ, ते जैसे नचाबे तैसे नाचहूँ यार। हाँ, नाचबेच रे ओकर बेंदरा। मनोज। हाँ? पर मैं कैसे यकीन करूँ? का बात ला? कि ते भी मोर से प्यार करे लगे हस। संगीता। हाँ? का प्यार करथों, ओला यकीन दिलाए बर अपन छाती फाड़ के दिखाओं? हाँ, ये बजरंग बली है, राम सीता निकलही। छाती ला चिरही त मर नी जाही। मनोज। हाँ? ते जब तक कि ना मोला I love you नहीं बोलबे ना, हाँ? तब तक कि मोला यकीन नहीं होय कि ते भी मोर से प्यार करे लगे हस। मैं का बताऊं एकर I love you, I love you, I love you. Sangeeta. हाँ? I love you बोले बर पड़ही। हाँ जी। देखबे रानी, ऐसे I love you बोलहूँ जो कि जतका बैठे सब देखते ही रह जाही यार। अरे, ऐसे कैसे बोलबे रे? संगीता। हाँ? ला हाथ दे, I love you Sangeeta. हत रे बेशरम हो। इकर मन के पिक्चर के नाम हवे I love you गोंडू फुटू। और इसके पिक्चर के प्रायोजक हैं केस के बदले फुग्गा और बच्चों का मन पसंदीदा खौआ बाबा जी के ठुल्लू। ए संगीता, हाँ? ते मोर से प्यार के बात करके कोई मजाक तो नहीं करत हस? नहीं मनोज, मैं तोर से मजाक नहीं करे हूँ मनोज, मैं तोर से सच्चे दिल से प्यार करे हूँ मनोज। सच में संगीता, मोला सच्चा दिल से चाहत हस? हाँ। संगीता, हाँ? मैं भी तोला सच्चा दिल से चाहे बर लगे हों रानी। हाँ। कहीं बीच में धोखा देबे ना, तो ये मनोज तोर बिगर मर जाही यार। नहीं चाहत हों रे कि ते मरी जा। मनोज, हाँ? ते सपना में भी मत सोचबे मनोज, ये संगीता तोला धोखा दे दिही करके। हाँ संगीता, हाँ? मोला तोर ऊपर पूरा पूरा विश्वास हे रानी, हाँ? कि सच में तै भी मोला सच्चा दिल से चाहत हस। हाँ। संगीता, हाँ? मगर कहाँ जात रहे? मैं तो कॉलेज जात रहे हूँ। कॉलेज? हाँ। कॉलेज के टाइम तो निकल गे यार। हाँ, चलो ना, पार्ट टाइम सीसी बिने ल चलथन। हाँ जी, ठीक है, अब मैं घर जाहूँ। संगीता, हाँ? अभी मिलेस और घर जाए के बात करथस। पानी कांजी भरे नहीं लागे? अउ सुनत हस? हाँ? जैसे मैं घर जाहूँ, हाँ? अउ तोर याद आही, त काला देख के मैं तोर याद करहूँ? एकर थोथना ल तोर आँखी में बसा ले वो। संगीता, हाँ? तोर बोले के मतलब मैं समझ गेंव रानी, तै सोचत होबे कि मनोज मोला कुछ गिफ्ट देही करके। मैं तोला का गिफ्ट दे सकथों यार? देखत हस, तन में पहने बर ठीक से कपड़ा नहीं हे, चिरहा फटहा कपड़ा ल पहने हों संगीता। अरे कपड़ा लत्ता छोड़ो फलाना, बेईमान चप्पल तक नहीं पहिरे। सच बात हे रानी, मैं दूहूँ तो तोला सिर्फ एक प्यार रे पगली। हाँ मनोज, पर तोर पास पेन तो होही ना? पेन तो रखे हों। एक काम कर ना, का? तोर नाम ला मोर हाथ में लिख दे। हत कहीं के लड़की, वो तो काली लक्स साबुन में नहाबे तहन धोवा जही। अरे मोर करा अइसे बड़े बड़े गोदहू कभू नहीं मेटाए। संगीता, हाँ? ठीक हे रानी, मोर नाम ला तोर हाथ में अइसे लिखे लिखूं जो कि सात जनम तक नहीं मिटे यार। सातों जनम में काट के फेंक दूं। संगीता, हाँ? ला हाथ दे। मोरी नाव के गोधी न गोधा ले गोरी हाथ मा। मोरी नाव के गोधी न गोधाहूँ बइहा हाथ मा। मोरी नाव के गोधी न गोधा ले बइहा हाथ मा। तोरी नाव के गोधी न गोधाहूँ बइहा हाथ मा। झन छूटे कभू, झन छूटे कभू, बही तोर हाथ हा मोर हाथ। मोरी नाव के गोधी न गोधा ले बही हाथ। मोरी नाव के गोधी न गोधाहूँ बही हाथ। चंदा हा किरण ला छोड़े, सूरज छोड़े आकाश वो। लटाए भौंरा छोड़े, झन छूटे हमर साथ। हाँ, संगीता। चंदा हा किरण ला छोड़े, सूरज छोड़े आकाश वो। फूल ला चाहे भौंरा छोड़े, झन छूटे हमर साथ। मया गुरिया बना के, पीरा तारा ला लगा के, मया गुरिया बना के, पीरा तारा ला लगा के, हम समा जबो संग साथ। तू नाच मेरी रानी, तू नाच, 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 नाच। अबे नाचो ना बे। हो मोरी नाव के गोधी ना गोधा ले गोरी हाँ। हो तोरी नाव के गोधी ना गोधाहूँ बही हाथ मा। झन छूटे कभू, झन छूटे कभू, बही तोरे हाथ ले मोरे। तोरे नाव के गोधी ना गोधाहूँ बही हाथ मा। तोरे नाव के गोधी ना गोधाहूँ बही हाथ मा। मोरे नाव के गोधी ना गोधा ले बही हाथ मा। वाह बेटा, मौका के फायदा उठावत हे ठौका। अभी अभी आया बेटा मैदान पर और लगा रहा है चौका। रहा बेटा, आही मोरो मौका, तब बताहूँ तोला, मिहीच हरों एकर स्वामी डउका। मनोज। हाँ संगीता। अब मैं घर जात हूँ। संगीता। हाँ। सच में जात हस? हाँ, मैं सच में जात हूँ। और कब मिलबे? वाह, गेच नहीं है, और कब मिलबे? कल मिलबो ना। कल? हाँ। के बजे? 10 बजे। कोन जगह मा? यही जगह मा। पक्का? पक्का। लेकिन मैं सोचत रहेंव रानी। हाँ। आज मस्त महोत्सव मनाथन, कल और महोत्सव मनाबो, फिर तीसरा दिन में ना मस्त पार्टी वार्टी करबो, खाबे पीबे तहन चले जाबे यार। या, ये तो मोरे लइक हे फलाना। मस्त पार्टी वार्टी मनाबो, खाहू पीहू तहन चले जाहू, बॉयलर लहूँ, पुदगल उखानबे। ए, फोकट में थोड़े खाबे। संगीता। हाँ। सच में जात हस? हाँ, मैं सच में जात हूँ। त जा ना रे घेखरहिन। कहते हैं क्या, अजी गर्मी में चलने की आस लगती है, अजी गर्मी में चलने की आस लगती है और गर्मी में चलता हूँ तो प्यास लगती है। कसम रे संगीता, अरे तुम जैसे लड़की की माँ को देखूं ना तो वो अपनी सास लगती है। अरे तेरे बातों में क्या वास है, क्रिकेट के मैदान का पूरा फुल टॉस है। अतिक जान ले बोलत हस रे बाबू, तोर बोली भाखा जबरदस्त, मस्त, पूरा बकवास है। संगीता। हाँ। जातेच हस? हाँ। जा, जा, जा। ठीक है। अरे जब ले तोला देखेंव संगीता। का होगे? तोर बर लगे हे बानी वो। तोर बर लगे हे बानी। हाँ संगीता। हाँ। मोला कहिथे मनोज कुमार गोरी तोर बर लगे। मोला कहिथे मनोज कुमार संगीता लगे हे बानी। जब ले तोला देखेंव मनोज। सच में? जब ले तोला देखेंव मनोज तोर बर लगे हे बानी। तोर बर लगे हे बानी। मोला कहिथे संगीता कुमारी, मोर बर लगे हे बानी गा। मोला कहिथे संगीता कुमारी, मोर बर लगे हे बानी गा। मोला कहिथे मनोज कुमार संगीता लगे हे बानी। मोला कहिथे मनोज कुमार संगीता लगे हे बानी। अरे बस करो रे, आई लबू। अरे खसक दिन का रे, गए फलाना गए, हमला तो खोड़वा ही कथे। गजब बेइज्जती, गजब बेइज्जती। मोला पता है, घर में जाके बताहूँ ना, मोर बात के कोनो यकीन नहीं करे। पर कुछ तो करना पड़ेगा। मैं भी क्या कम हूँ? जब तक इस घमंडी लड़की को सबक न सिखा दूं, तब तक इस मामले में मैं झुकेगा नहीं साला। मामा, मामा, मामा। हाय गजकुंदरू। हाँ, मैं गजकुंदरू हूँ। काय मामा? हाँ, कैसे हाल चाल हे खेवटा जी? हाल बने हे मामा। हाँ। चाल बिगड़ गे हे। कैसे जी? हमर खेत के ऊपर में छोटे छोटे गुंडरा हे तेला देखे? वो तो हवे जी। अरे वो डाहर ले एक ठन कुकरी, हाँ। अउ एक ठन कुकरा उतरथे। वो कब से पैदा भांचा? कोन जनी मामा? हाँ। अउ खेत के पार में तिली अउ रेहेर छीते रहे हो। छीते रहोबे। पूरा कोड़िया कोड़िया के। ओ, पूरा नुकसान करत हे जी। कोई ठिकाना नहीं। हाँ। कब फेर आए, हाँ। कब फेर चोंच मारे। हाँ, त खाना के व्यवस्था मैं पूछा थोड़ा जी। तुरंत जमाए, फटाफट। कहाँ हो? ए संगीता। हाँ बाबूजी। खाना बन गे वो? हाँ। त भांचा हे, खाए ल दे दे। ठीक हे। ए लो खाना खाए बर पानी। हाँ दे। अरे यार, ए लोटा ल देखथों ना, तहन मोला फट ले सुरता आथे। का चीज के? अरे जब ले तोला देखेंव रे लोटा, जोर से भूख लागथे कथों वो। एकदम घबरा गया था। I am no time pass, I am fast. लाओ सकाछक। ए लेव। ए, इंसान कितना भी मेहनत कर ले, तुमसे पहले भगवान ही खाएगा। शंकर भोले, काकरो काम झन डोले। हे राम, मौका देख के झाम, अउ खाए के बेरा सब झन ला दुरिहा ले राम राम।